नमस्कार। भोजपुरिया निवेश मंत्रा चैनल में हम मुकेश पांडे रउआ लोग के एक बार फिर से स्वागत करतनी। पिछला दोनों वीडियो में रउआ लोग के भरपूर प्यार और आशीर्वाद मिलल और ई आशीर्वाद रउआ लोग आगहू बनैले रखेम लोगन। चैनल के तो रउआ लोग सब्सक्राइब करिए दिले होखेम, अगर नहीं भी कैले तो चैनल के सब्सक्राइब कर दी। चलिए बिना देर किए टॉपिक पे आवल जाओ। तो आई समझल जाओ कि म्यूचुअल फंड में रिस्क कितना बा। देखिए, म्यूचुअल फंड में थोड़ा बहुत तो रिस्क बा। वैसे देखल जाओ तो जीवन में रिस्क कहाँ नहीं है, घर से निकलते ही रिस्क शुरू हो जाला। तो ई हम निसन छोटा मोटा रिस्क कैसे मैनेज करे निसन, ध्यान रख के मैनेज करे निसन, आपन ध्यान रख के, अपना परिवार के ध्यान रख के ई सब रिस्क मैनेज करे निसन। वैसे ही म्यूचुअल फंड में सही जानकारी लेके लंबा समय तक निवेशित रह के एकरो रिस्क मैनेज कइल जा सकता। देखिए, जितना भी फंड हाउस बा, जैसे कि SBI, ICICI, UTI, HDFC, कोटक, जौन हमनी सन से पैसा लेके निवेश करेला, ओकरा के नियंत्रण करेला, ओकरा के देख रेख करेला एक भारत सरकार के एगो संस्था बा जौन के नाम बा सेबी। सेबी के फुल फॉर्म बा सिक्योरिटीज एंड एक्सचेंज बोर्ड ऑफ इंडिया। तो सेबी का करेला, सेबी एक तरह से हमनी सन जैसन छोट मोट से लेके बड़का निवेशक के हित के रक्षा करेला। तो ई तो हो गई फंड हाउस अगर गड़बड़ी करता वो से बचे के का उपाय भारत सरकार कइले बा ओकरा बारे में। लेकिन बाजारों में तो भाव ऊपर नीचे होत रहेला, ओकरा के कैसे मैनेज करी आदमी, तो ऊ रिस्क कैसे मैनेज होई। तो ऊ रिस्क मैनेज करे के एक एगो उपाय बा कि अपना कमाई के एगो टुकड़ा लगातार म्यूचुअल फंड में डालत रही और नज़रिया हमेशा लंबा अवधि के रखी। एगो बात समझ ली कि म्यूचुअल फंड में जितना लंबा अवधि उतना ज़्यादा रिटर्न रहेला और उतना कम रिस्क रहेला। अब रिटर्न के बात निकलल बा तो म्यूचुअल फंड के रिटर्न 12 से 19% के बीच में रहेला, कमों से कम देवेला तो 12% रिटर्न देवेला। और वो साधारण ब्याज ना, चक्रवृद्धि ब्याज के दर से देवेला रिटर्न। तो यही से ये सलाह रहेला कि म्यूचुअल फंड में हमेशा लंबा नज़रिया लेके, लंबा कोनो काम करे के उद्देश्य लेके म्यूचुअल फंड में पैसा थोड़ा थोड़ा हमेशा डालत रहे के चाहिए। तो देखल जाओ तो रिस्क के हिसाब से रिटर्न अच्छा बा, फिर भी सब्जेक्ट टू मार्केट रिस्क ई हटे। ई तो प्रचारों में कहेलन जी कि तो म्यूचुअल फंड इज सब्जेक्ट टू मार्केट रिस्क, तो वो तो कहीं के पड़ी। आजकल सबसे अच्छा चीज़ हो गई बा कि हर इन्फॉर्मेशन मोबाइले पर अवेलेबल बा। अब मोबाइले से म्यूचुअल फंड हो जाए के बा, मोबाइले से एक देख रेख हो जाए के बा कि पैसा हमार क्रेडिट भयल कि ना भयल, म्यूचुअल फंड में कितना यूनिट खरीदायल और पैसा बढ़ता कि नहीं के बढ़त, ओकर मतलब का हिसाब किताब बा सारा मोबाइल से देख रेख हो जाला। उ पैसा फंड हाउस लेके उ कहाँ लगैले बा यहाँ तक के उ पता चल जाला। लेकिन म्यूचुअल फंड में सलाह देहल जाला कि उतने पैसा डाले के चाही जौना पैसा के निकट भविष्य में रउआ जरूरत नहीं के। निकट भविष्य मतलब कम से कम 3-4 सालों पैसा के रउआ जरूरत नहीं के। म्यूचुअल फंड में पैसा जितना लंबा समय तक रही उतने ज़्यादा ओकरा बढ़े के चांस रही। कहे जे चक्रवृद्धि ब्याज न देवेला जी, तो वो से वो पैसा जितना लंबा समय तक रही उतना वो पैसा के बढ़े के चांस रही। तो आज के वीडियो में बस अतने ही। रउआ लोग से निवेदन बा कि कृपया वीडियो अच्छा लगल होखे तो वीडियो के लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर कर देम। मिलल जाई अगला वीडियो में एगो ऐसा ही इंटरेस्टिंग वीडियो लेके फिर आएम। अगला म्यूचुअल फंड सीरीज में अगला वीडियो देखल जाई कि म्यूचुअल फंड के रिटर्न कैलकुलेट कैसे कल जाई। हम 1000 हर महीने डालेम, 10 साल 15 साल डालेम तो हमरा कितना पैसा मिली, ई अगला वीडियो में हम निशन देखेम सन। बहुत बहुत धन्यवाद रउआ लोग के।